हेलो एवरीवन। तो आम आपन को आज आम बाड़ी टूर रे नबू आम बाड़ी क्यों क्यों गछ अच्छी आम खुड़ी इंट्रोड्यूस करेंगे। फास्ट स्टार्ट करें यही पाखु एड़ा की गछ एटा ना फूल गछ एटा फूल गछ की गछ सेबती हाँ सुंदर सेबती हाँ एटा कौन कहल जान खात तुमर कलर कलर मैच हो जाए बढ़िया है केते सारा फूल एड़ा तो तुलसी गछ माने जानि तुलसी हाँ हाँ जेब्रा क्रॉसिंग एड़ा की गछ जेब्रा क्रॉसिंग जेब्रा जेब्रा फूल मोरा जेब्रा तू कहलो हो जेब्रा बोली जेब्रा फूल एटा कोडे गोटे गोटे होची हां एटा गोटे गोटे आरो पागो आसले दादा ये होची हमरो हीरो एटा रो वायरल हो वीडियो हो तामरे सेटा एटा मम्मी के पछरे पछ करबो चलो कोन को एटा मत ए फूल तो मु जानिनी एटा हम जा कहबे दीदी कहबे कोन हां दीदी कहबे हो रो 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 बुझा आसा आसंतु बारी जिबा एपटे कड़ कड़ गछ अछि मते कोइडा इटमुळा फूल गछ एटा होची इटमोळा फूल गछ फूल गछ आ ए गछडा कोन एडा एडा की गछ एटा सजना गछ हां एटा बेंगे टगर कोडा बेंगे टगर कोडा बेंगे टगर एडा बेंगे टगर ए भाई एटा चंपा चंपा ए पत्र जे कइनी एटा चंपा गछ पूरा काठ चंपा जे एटा धळा जोर रे कोना एटा काठ चंपा फूल हो काई फूल काई हेइनी आउरी हेइनी आरो समय हेइनी फूल हवार आहा आ तबे फूल तोलच हमें काली के जिबू पिकनिक फूल माला करू लोकेबू हां को एटा तो इटमळा हळदिया इटमळा हां सेटा नाली हां हां तापरे एटा एडा मल्ली फूल एडा कोड एटा की फूल है जस्मिन एटा जस्मिन है जाई जुई जुई फूल तो माने गछ कोड कलेक्ट करछ को भासे गछ जोड़ी देखु तो सेडु भूई जानछु हां तापरे बाडरे आनी लगे दउछ बाडरे आनी लगे अरे केते गछ बगीचा हेतिला सब कोन हला मरियला ओहो जागर तो अभावर हले भी तो केते गछ लंका गछ काई लंका गछ हेडी देखले सुंदर सुंदर नाली नाली लंका है हां तुम तो कभी देखि रथियो आसो तापरे आ नाही हे कमला गछ ना कमला गछ काई सरी गला आंबो गछ ढेर आछि एडा कमला गछ ना एडा की गछ एडा सीताफळ गछ एडा सीताफळ गछ एडा होची कमला गछ हां हां एडा कमला आसला एबे वर्तमान पे सरी गलानी मु खाइची प्रबल खट्टा नाय प्रबल मिठा हां काई खट्टा थिला ना नाइवा पाचिले मिठा हां आमु कच्चे जाय दे देथिला हले आउ सेपड़े अछि मंदार गछ अछि चल चल एइडा की गछ नडिया गछ एटा होची नडिया गछ छोटा नडिया रे कोन बा बड़ा नडिया फळिले जणा पड़े बोले तमरा एडा बड़ा होनी तो एडा पणस हां केते बड़ा होई गलानी हां पणस गछ ता हम बारी रे विभिन्न प्रकार गछ अछि हां आमे केते एडा खियो कुआरी एडा अमृत भंडा छोटा छोटा एडा की गछ एडा एडा साळ गछ एटा होची आंबो गछ एडा नडिया एडा आंबो गछ पत्र गाई सब पत्र झड़ी पड़िछि आ खरा को एडा गोटे आंबो गछ एडा होची सजना गछ एडा सजना गछ पत्र गाइबा गछ पड़ै छै परा आ एटा हेते देखन तो केडे सुंदर लाल लाल हे फूल फुटछि हां गेंडू गछ हां एड बे कंचा मरच मेरीगोल्ड हां एटा एटा व्हाइट मंदार फूल नाही व्हाइट मंदार एडे मिक्स व्हाइट रेड आ चंदन कलर हां एपड़े टगर गछ मिक्स गछ माने गछ तीन प्रकार कलर तीनटा गछ लगा है जे ओहो हो सेति पे तीन एटा की गछ एटा होची मेसिया पत्र गछ जोड़ा करी लीफ आमे सब तरकार रे पक्की थाउचू एटा जानछ माने बरहमपुर रे बिका होची ना एमते तेमते हां हम पाखरे गछ आम पाखरे गछ अछि आ आमे किछ दरकार नाही
ସେ ଗଛଟା କଣଟା କହିଲ ଯେ ସେଇଟା ପଣସ ଗଛଟା ପଣସ ସେପଟେ ଆଉ ଗୋଟେ ପଣସ ସେଇଟା ଗଛ ଦିଟା ପଣସ ଗଛ ଅଛି ଯେ ଗଛ ଯାହାର ପତ୍ର କାହିଁ ନାହିଁ ଗଛ ଯାହା ପତ୍ର ବୋଲେ ଖରାକୁ ଶୀତକୁ ତାର ପତ୍ର ଝଡ଼ା ରୋଗ ହେଇଯାଇଛି ହ୍ୟାଲୋ ହଁ ଆଉ ଏଇଟା ତ ଏଇଟା କଣ ସ୍କିନ୍ କଲର ମନ୍ଦାର ସ୍କିନ୍ କଲର ପରା ସ୍କିନ୍ କଲର ସ୍କିନ୍ ହିବିସ୍କସ୍ ମନ୍ଦାର ଗଛ ସୁନ୍ଦର ହେଇଛି ହଁ ଏଇଟା ହଉଛି ଛୋଟିଆ ନଡ଼ିଆ ଗଛ ହଁ ସେପଟେ ବି ଗୋଟେ ସିନି ଅଛି ଆଉ ଏଇଟା ହଉଛି ଆମ୍ବ ଗଛ ଆମ୍ବ ଗଛ ହଁ ଆଉ ଆଉ ଏଇଟା କିଛି ଦିନ ପରେ ବଉଳ ଆସିବ ହଁ ଆମ୍ବ ଫଳିବ ହଁ ଆମ୍ବ ହଁ ପରେ ସେ ଟାଇମରେ ହଁ ହଉଛି ତାପରେ ଏଇଟା ତ ସଜନା ଗଛ ଏଇଟା ହଉଛି ଏଇଟା ସଜନା ଗଛ ହଁ। କେତେ ଉପରେ ଅଛି ଯେ ପତ୍ର କିନ୍ କାଟୁଛ ତମେ ମ୍ୟାଡାମ ପତ୍ର କାଟିରୁ ମୁନି ଏକା ସଜନା କାଢିବୁ ସଜନା ଏମିତିଆ ତ ପାଉନି ଆଉ ଏମିତି ପଳେଇଛି ନଳା ହଁ। ଅଛି ସେ ନଳାକୁ ଏମିତି ଫିଙ୍ଗାଡି କଡ ଆଉ ଏଇଟା ହଉଛି ଅଁଳା ଗଛ ସବୁ ଡାଳ ପତ୍ର ତମେ ନିଜେ କାଟି ଦେଇଛ ନା ନାଇଁ ଆଉ ସେଟା ବଡି ବଡି ଉପରକୁ ପଳେଇଛି କହୁନ ତମେ ଜୋରରେ କୁହ ଶୁଣା ଯାଉଛି କଣ କହୁଛ ବୋଲେ ଗଛ ଲଗାଉଛ କଣ ପାଇଁ କାଟୁଛ କଣ ପାଇଁ ଆଉ ଥରେ ଏଇଟା ତ କମଳା ଗଛ ତ କହିଥିଲି ହଁ କମଳା ଗଛ ଆଉ ଏଇଟା ତ କଣ ଏଇଟା ଲେମ୍ବୁ ଗଛ ଲେମ୍ବୁ ଗଛ ଭାଇ କଣ ଅଭାବ ରହିଲା ଆଉ ଏଇଠି ଏଇଟା ଆଉ କିଛି ଅଭାବ ନାହିଁ ଜାମ ଗଛଟା କଣ କାଇ ଲେମ୍ବୁ ଗଛଟା ଯେ ଗୋଟେ ତ ଲେମ୍ବୁ ଫଳୁନି ହଁ ହବ ହଁ କମଳା ହେଇଯାଉଛି ନା ଲେମ୍ବୁ ହଉନି ଆଉ ମତେ ଏବେ କୁହ ଏ ନାଳରେ ଆଉ ଉଠନା ସେଇଟା ଗୋଲାପ ଗଛ ହଁ ଗୋଲାପ ଗଛ କେଉଁ ଗଛରେ କଣ୍ଟା ଥାଏ କମଳା ଗଛରେ କଣ୍ଟା ଅଛି ଲେମ୍ବୁ ଗଛରେ କଣ୍ଟା ଅଛି ଗୋଲାପ ଗଛରେ କଣ୍ଟା ଅଛି ହଉ କଦଳୀ ଗଛ କାଇ କଦଳୀ ଗଛ ବାଡରେ ଲଗେଇଲେ ଭଲ ନାହିଁ ସେଥିପାଇଁ ଲଗା ହେଇନି ଓ ହୋ ଆହୁରି ବେଲ ଗଛ ଲଗା ହେଇଛି ଦେଖି ଆସ କାଇଁ ବୋଲ କେଉଁ ଗଛ ଆମ ସାଇ ପଚାରେ ସାଇ କେଉଁ ଗଛ ଜୀବନରେ ଥରେ ମାତ୍ର ଫଳ ଦିଏ ଏଠି ବେଲ ଗଛ ଅଛି ଏଇଟା ବେଲ ଅ, ଗଛ ଏଇ ଗନ୍ଧିଆ ହେଇକି କଣ ଅଛି ଇଡିଆ ହେଇକି ବ୍ରସ୍ କରୁଛନ୍ ନା ନାଇଁ ନାଇଁ କାଉ ଫଳ ହଗି ଦେଇଛି ଓହୋ ସେଥିପାଇଁ ହଁ ଓହୋ ବଢିଆ ବଢିଆ ପୁରା ବାଡି ପରିଦର୍ଶନର ଭ୍ଲଗ ଆଶା କରୁଛି ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ କୁହ ବାଡି ବୁଲା ଆଶା କରୁଛି ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ ଆମର ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି ଲାଇକ୍ ସେୟାର କମେଣ୍ଟ କରିଦିଅନ୍ତୁ କରିଦିଅନ୍ତୁ ଆଉ ଆମର ବିଦ୍ୟୁତ ଭ୍ଲଗର ଭଉଣୀ ହଁ ବ୍ଲଗର ଭଉଣୀ ବିଦ୍ୟୁତକୁ ଭ୍ଲଗର ଭଉଣୀକୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ହଁ ହଉ ହେଇଗଲା ମମି ମମି କଣ କରୁଛ ଫୁଲ ତୋଳୁ ସରୁନି ଆହୁରି ତମର ବାଡି ବୁଲା ସବୁ ସରିଲା ହଉ ରଖିତ ସେ ଫୁଲଟା ହେଇଟି ଏଠି ଫୁଲ ବାହାରିଲା ବୋଲି କହିବେ ହଉ ଟିକେ ଅଫ୍ କରିଦେଲେ କଣ ହେଲା ସେଠି ଦିନରେ କରିଥିଲେ ଆହୁରି ବଢିଆ ଏ ହେଇଥିଲା ସେଠି ଗେଣ୍ଡୁ ଫୁଲ ଅଛି ଆଉ କି ଗେଣ୍ଡୁ ଫୁଲ ଦେଖିବ ଚାଲ ଭିତରୁ ଚାଲ ମମି ଆଉ ଗୋଟେ ଫୁଲର ନାଁଟା କହିବେ ନା ଏଇଟା ଗୋଟେ କି ଫୁଲ ଯେ ସେ ପୁରା ବସି ୱାଓ ଗେଣ୍ଡୁ ଫୁଲ ମ୍ୟାରିଗୋଲ୍ଡ ଇଏ ହଉଛି ମ୍ୟାରିଗୋଲ୍ଡ ବର୍ତ୍ତମାନ ପାଇଁ ୟାକୁ ମଞ୍ଜି ଛଡା ହେଇଛି ବର୍ତ୍ତମାନ ଆଖ କା ଧକ୍କା है वो सिद्धे का मौका है ଏ ବର୍ତ୍ତମାନ ଛିଣ୍ଡା ନା ଲୋ ଏସବୁ ଶୁଖି ଯାଇଛି ଏ ମା- ବାଧୁଛି ଏତେ ଅଛି, ଏତେ ତାକୁ ଯାକ ବାଧୁଛି ହଁ ମଞ୍ଜି ଏତେ ଯାକ ରଖା ହେଇଛି ଅଛି ପରା। ମଞ୍ଜି ଫଳିବ କେତେ ଗଛ ଆଉ ଲଗେଇବ ଏ ଭିତରେ ଅଛି ମନି ପ୍ଲାଣ୍ଟ ଗଛ ଆଉ ସେଥିରେ ଟଙ୍କା ବୁଦ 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 ମନି ପ୍ଲାଣ୍ଟ ଗଛ ମାତ୍ର ଗୋଟେ ହେଲେ ଟଙ୍କା ଫୁଣି ତେଣେ ଟଙ୍କା ହବ ବଡ ହେଲେ ହବ ଏଇଟା କି ଫୁଲ ଏଇଟା ପରା ମୁଁ ଜାଣିନି ୟାର ନା ଜାଣି ବଡ ମମି ପଚାରିକି ଆଣି ଚାଲ ବଡ ମମି ଆସୁନ ତମେ ଏପଟେ ଧଳା ଫୁଲର ନା ଜୁଇ ସେଇଟା ଗୋଟେ ପ୍ରକାର ଜୁଇ ଏଇଟା ଗୋଟେ ପ୍ରକାର ଜୁଇ ତା ଅର୍ଥ ସେଇଟା ଛୋଟ ଜୁଇ ଏଇଟା ବଡ ଜୁଇ ଏଗୁଡାକ ଆଉ କଣ ଏ ଯାକ ରଜନୀଗନ୍ଧା ଫୁଲ ଗଛ ହଁ ସେଟା ବଡ ହବ ହଁ ହେଇଥାଉଛି ବି ତ କେତେବେଳେ ରଜନୀଗନ୍ଧା ଏଇଟା ସେବତୀ ସେବତୀ ସୁନ୍ଦର ଏଇଠି ଗୋଟେ ଗଛ ଅଛି ଯେ ଏ ଫୁଲର ନାଁ ଜାଣିନି ଏଇଟା ଜେବ୍ରା ଫୁଲ ଗଛ ଅଛି ନାଇଁ ନାଇଁ ଏଇଟା ଏଇଟା ବି ଫୁଲ ଗଛ କି ହଁ ଏଇଟା ହେଲେ ଫୁଲ ଗଛ ଫୁଲ ଗଛ ମାତ୍ର ଗୋଟେ ଫୁଲ ଦେଖାଯାଉନି ଆଉ ଗୋଟେ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ମୁଁ ପଚାରିବି ଆମେ ଯୋଉ ଅନଲାଇନରୁ ମଞ୍ଜି ଧରିକି ଆଇଥିଲେ
तार गोटे भी फूल हेलानी ना हाँ फूल ହେଲା मम्मी जेती पकेइथिले तारे अधे गछ फूल ହେଲା हेला जो मरिगला ना कौन मरिगला आउ मु आउ मोर गछ उठिलानी मो मंजी गछ उठिलानी बोला सेमी कि तू हेला तो हाँ ହେଲା ହେଲା नले आज ପାଇଁ ଏତିକି किछि किछि सब तो फूल फुटिलानी किछि किछि ହେଲା हां हौ कहि दे ତ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ପୁଣି ମିଳିବା ନେକ୍ସଟ ଭିଡିଓରେ हेलो गाइस देखनो केते सारा फूल बाहर छी ए धळा फूल केते सारा फूल बाहरला ଗୁନ୍ଥି ପାରିଆ ନା एते फूल बाहर छी जे मनीष गुंथि बारे ना नहीं बोली कंफ्यूज हो जाउछन କାଲି କି ଲଗେଇଲେ ଦେଖିବୁ हां हल्ला हल्ला कट करा थे टाटा बाय बाय हां हां सिखि आई तो आउ ना आगो को देखंतु आम गछ कोन बारी आडे गोटे गछरे बग बसलानी ओ